समुद्राचं पाणी येते सगळं. आई गं, या पोलिसांचं बघ किती वाईट वाटतंय मला आता. बिचारे या पाण्यात पण ते उभे आहेत, रिस्किंग देअर लाईव्ह. This is outside Chopati. Sea meets road. खाली आया उभा रहो. बाहर नहीं जाता कोई पार्ट. बंद है. इस तरह की खबरें देखने के लिए आप हमारे चैनल को लाइक करके सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन बेल ऑन कीजिए. धन्यवाद.